मिलावतनी गणना ए पाड़े बाबा मिलावतनी गणना ए गुडू बाबा मिलावतनी गणना ए गुडू बाबा। देखी यही में बा गणना मिलावल जला तबे बियाह शादी होला, देखल जला कि लड़का लड़की के गुण मिलता कि ना। लेकिन आज के जनरेशन में गुणों मिलता तो भाई 36 के आंकड़ा रहता, तू हमरा से कम नहीं तो हम तारा से कम नहीं थी। 19-20 हो के चाहिए बस। तो देखी गुड्डू के मौगी बड़की खिलाड़ी अरे हाय सती के मौगी बड़की खिलाड़ी घूमेली रोज कहाँ बैरिया बाजार में खोजली मोटू बेलाना ए पाड़े मिलावतनी गणना ए पाड़े भैया आई जो किया जो हमारे भाई कहते रहे सब हेलो हेलो एक गाना के बाद बंद कर दीजिए फिर यहाँ से शुरुआत कि आलू 10 रुपया आलू 10 रुपया बैगन 20 रुपया पंडित जी के पैकेट में मोबाइल रुपया पंडित जी के पैकेट में हत्ता रिंगटोन बाजेला हिलेला मोचिया और रिंगटोन बाजेला ए हेमा जी एगो और गीत का वाला कि एक पैसा 2 पैसा हर मतली हा पंडित जी अरे दही दावा के बहिनी के जाए चली ना पंडित जी। अब देखी ए जो एगो बा कि पंडित जी जब शादी होला तो दोनों तरफ के पंडित जी रहेले तो दिया लगे ने ओने के पंडित जी के तो यही में कहल जाला कि एही जाके पंडित जी के नहीं की कहत पंडित जी ओही जाके पंडित जी के कहतानी पंडित जी। अब देखी गाली गीत के जब चलल बा तो यही में गइल रही हम कि लाल मरचाई हाला हल के पिसाई हनुमान जी के गड़िए पछा पाई हाय हाय आ गुडू के एथी पाछा लाल मरचाई हाला हल के पिसाई। वायरल हो गई केसो पूछला देखी हम बलिया में आई बनी बैरिया में हेमा जी तो हमारे जीजा के गांव लगेला तिवारी जी के एथी पाछा पाई जी तो हमारी जीजा के गांव लगेला आई जो गोलू जी के गांव बा बस ठीक बा बहुत सुंदर कि गोलू के गड़िए पछा पाई ए गोलू भैया ए गावाला ए भैया गलती घर नहीं होता देता और देखिए अरे पेट ताहर भरल हाकी ना ए गोलू नो पेड़वा अरे पेट ताहर भरल हाकी ना ए कौन भेड़वा झूठे पता ले जाला हो हेमा जी अब देखिए लाल मरिचाई भई छपा गइल बा लेकिन एकर पूरा करल जरूरी बा आ जतने छपाई तो तने भभाई। देखी गोलू जी चली हम अब न गए
अब देखिए कि जतने छपाई तो तने भाभाई। बोलू तिवारी बाबा हम इनका के सुनावल जी बहुत डिस्टर्ब करत रहे थोड़ा थोड़ा देर में। आ हमनी के बड़ी मजा मेजर है ना ये माइनर करिए। एगो गीत हम गाई ना जा हाँ कि पान ले ला खैर ले ला अरे ले ला हो सुपारी सुन प्यारी नेता मरदा मामू तपन मनोज चाचा के दे जैसन जैसन आपको मर्द चाहिए हस्बैंड चाहिए वो बैरिया के धरती पे उपलब्ध है बाबा। हाँ कहे के बाकी अरे गायक मरदा खोजा वीरेंद्र भैया आय हाय मलिकार हो अरे गायक मरदा खोजा वीरेंद्र भैया के सुना यार शेरवानी वाला खोजा बूता गोलू भाई के दे भाई। कब से हनुमान भैया के हमनी के मतलब जो ना करम करे के तौन ना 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 हनुमान जी के जब गरियले बानी हनुमान जी भगवान जी के हम नहीं कह हाय हनुमान पांडे जी आज तनी से हाथ उठा दिलो खाली हाजिरी लगा दो। अरे ट्रेवल्स वाला खोजा बू हनुमान पाड़े के आ तो नइल मरदा खोजबू आ हनुमान जी के दे मौगा ही मरदा खोजबू आई सुनो कि गोर मरदा खोजबू अपना गुडू बाबा के दे साउंड वाला खोजबू तिवारी बाबा के दे और थिंग छोड़े वाला खोजबू तिवारी बाबा के दे। क्या सेटअप पे आए हैं पैसा लिए हैं अरे कहे के बाकी अरे निमन निमन के पापा तू खोजबू अपना आंसू बाबा के दे लास्ट में राइटर मरदा खोजबू शक्ति सोना जी के ना चलिए सब खोजा गई बा आज सब मिल हो गई बा लोग। अब आई एगो और भैया वायरल रहे